मुझो आवाज अचे तो तस्वीरें आवाज? जी सर बिल्कुल असां लाइव थी चुका आहियूं ऑन फेसबुक स्ट्रीम यार्ड था। तमाम मुझे व्यूअर्स के समझ ट्रॉक शो में भलीकार चऊं था। हिन वक्त मुसां गॾु सिंध जो निहायती सिंधी इल्म अदब जो शाहकार बख्शण फकीर बख्शण मेहराणवी साईं मौजूद आहिनि। पाण साईं कंहिं तारीफ़ मुताबिक़ आहिनि साईं जिन खे हक़ मौजूद स्ट्रीम यार्ड जे प्लेटफॉर्म ते रेहान फाउंडेशन जे प्लेटफॉर्म ते दिस इंटरव्यू सीरीज for part of Rehan Foundation Institute of Peace माशाल्लाह and part of Connected Pakistani। तो असां भई सूफ़ी फ़कीर आहियूं। असां जो सूफ़ियन जो अमन जो पैगाम आहे सॼी दुनिया जे लाइ, पीस ऑन अर्थ। त मूंसां गॾु हिन वक़्तु असांजो निहायती क़ाबिल एतिराम शख़्सियत मौजूदु आहे बख्शण मेहराणवी साहब। पाण एंकर पर्सन आहिनि, पाण होस्ट बि आहिनि, स्टेज जा बेताज बादशाह आहिनि। खेनि पाण मुंहिंजा उस्ताद बि आहिनि स्टेज जे हिसाब सां। साईं जिन जो हिकिड़ो जुमिलो जेको पाण मूंखे सेखारियऊं उहो इहो आहे त साईं जिन खे जीअं में जायूं। लख कुर्ब साईं जा तमामु मसरूफ़ सां टाइम कढी पाण मूंसां हम कलाम थिया आहिनि। ऐं आउं साईं जिन खे गुज़ारिश कंदुसि त पंहिंजो वधीक पाण तारीफ़ समूं थियल आहे सॼी सिंध में, बल्कि पूरे पाकिस्तान में, पूरी दुनिया में बख्शण मेहराणवी खे केरु न सुञाणे। बख्शण केरु सॾाए, बख्शण जो पंहिंजो हिकिड़ो अलॻि मक़ाम आहे। अलाह साईं उनखे पंहिंजी हिकिड़ो मक़ाम ॾिनो आहे। अलाह संदसि इज़त में, मान में, शान में, औलाद में बरकत करे, रोज़ी रिज़्क में। ऐं साईं जिन खे गुज़ारिश कंदुसि त वधीक असांजे ॾिसंदड़ ऐं ॿुधंदड़नि खे पंहिंजो तारीफ़ कराइनि, जीअं जेके खां वाक़ुफ़ न आहिनि उहो बहितर नमूने संदन शख़्सियत खां वाक़ुफ़ थी सघनि। साईं बख्शण मेहराणवी साहब जी मुंहिंजा साईं। सभ खां पहिरीं त सभिनी ॾिसंदड़नि खे मूं फ़कीर बख्शण मेहराणवी तरफ़ां अस्सलाम वालेकुम, हक़ मौजूद सदा मौजूद। ऐं उन खां पोइ रेहान फाउंडेशन जेका तव्हां इहो इदारो ठाहियो आहे, जंहिंमें तव्हां ज़िक्र कयो था त अमुन ऐं मोहबत ऐं प्यार, पाण माण्हुनि जो त आहे इहो, यानी ईअं सम्झे त हिन ज़िंदगी जे सफ़र में सभ खां वधीक वॾे में वॾो मोटिव त मोहबत फैलाइजे। छाकाणि त असां जंहिं सोहबत ऐं संगत मां जेको सिखियो आहे उहो इहो ई सिखियो आहे त इंसान ज़ात जी ख़िदमत कजे, इंसान अल्लाह जे मख़लूक सां मोहबत कजे। इहा ई वॾी इबादत आहे। सो बाक़ी मुंहिंजो तारीफ़ त मुंहिंजा सुहिणा सॼे दोस्तनि खे ख़बर आहे। ऐं बाई कास्ट त महर आहियां ऐं असल मुंहिंजो ॻोठु सांगड़ आहे। कराची रहां थो नौकिरी जे सांगे सां, ऐं बुनियादी तरह शाइर आहियां। ऐं उन खां पोइ वरी ॿियूं ॻाल्हियूं आहिनि। स्टेज जा फ़राइज़ अंजाम ॾिना अथऊं, कंपेयरिंग जा। चैनल ते प्रोग्राम कंदो आहियां, आवाज़ टीवी ते मुख़्तलिफ़ चैनल सां लाॻापियल रहियुसि। तक़रीबन 30-35 सालनि जो हिकिड़ो सफ़र आहे इलेक्ट्रॉनिक मीडिया जो। बसि चवंदा आहिनि त हले पई अञा ज़िंदगी जी लड़ाई, वॾी ॻाल्हि आहे। साईं शमशील हैदरी जूं सिटूं आहिनि त हले पई अञा ज़िंदगीअ जी लड़ाई, वॾी ॻाल्हि आहे। ऐं असीं हाल हीणा अवां जी खुदाई, वॾी ॻाल्हि आहे। निगाहूं खणी दाद जे लाइ मुर्कण जी कहिड़ी ज़रूरत, अवी आयो सुहिणा अवां जी, वॾी ॻाल्हि आहे। जी साईं। बेशक बेशक, वॾी महिरबानी बख्शण साईं। तव्हां जो जेका वजह शोहरत आहे उहा तव्हां होस्ट आहियो, मुख़्तलिफ़ प्रोग्राम कंदा आहियो, गेस्टनि खे घुराईंदा आहियो। असांजो नओं तजुर्बो आहे, सो तव्हां खां गानो ॿुधाइबो ऐं तव्हांजी रहनुमाई वठिजी। असां पाण तालिबुल इल्म आहियूं यार। जी जी। अवां माशाल्लाह मूं ॾिठो आहे अवां खे साईं पंहिंजो एजाज साईं जे आस्थाने ते उते जेके तव्हां माशाल्लाह जेके तकरीबात थियनि थियूं रूहानी, उनमें एॾो सुहिणो ॻाल्हाईंदा आहियो जो वाह वाह माशाल्लाह। सो असां ॿई ख़ुशि नसीब आहियूं जो साईं क़िबला एजाज साईं जे शफ़क़त ऐं उनजी मोहबत जी छांव हेठि रहियासीं। ये वॾी सआदत मंदी आहे, अल्हम्दुलिल्लाह जी। इहो निस्बत जो ताल्लुक अला कंदो, इहो निस्बत जो ताल्लुक असांजो ॾींहुं क़यामत ताईं क़ाइमु रहंदो। बाक़ी साईं तव्हां जो जेको शोबो आहे वो होस्टिंग आहे। होस्टिंग खां अलावा तव्हां बहितरीन शाइर बि आहियो, तमामु माशाल्लाह
सूफ़ी शाइरी बि कंदा आहियो वॾो अरसो तव्हां ॾिनो आहे पंहिंजी सॼी उमिरि ॾिनी आहे हिन शइ खे त मुंहिंजो तव्हां खां सुवाल इहो आहे त अॼुकल्ह जेका शाइरी लिखिजे पई या ॻाइजे पई फ़क़ीर बख़्शण मेराणवी एज़ ए पोइट एज़ ए शाइर उन खां केतिरो मुतमिन आहे ऐं उनखे पंहिंजी निगाह सां कीअं थो ॾिसे? साईं हाणे ईअं आहे समझ साईं त शाइरी जो सफ़र त हिकिड़े वॾे अरसे खां हुनजी हिस्ट्री आहे तारीख़ आहे हलंदो थो अचे। माज़ी में वञण खां अॻु में या ओॾे वञण जे बजाए जितां सवाल आहे तव्हांजो उतां खां ॻाल्हि खे शुरू करियां। हाणोके दौर में जेका शाइरी थिए पई हाणे उन में ॿ हिकिड़ा यानी हुनजा क्लास आहिनि या उनखे असीं ॿिनि हिसनि में तक़सीम करे सघूं था। हिकिड़ी जेका अवामी रंग जी शाइरी आहे ऐं उहा पॉपुलर ट्रेंड वारी शाइरी आहे जंहिंखे ॻायो वञे थो माण्हू ॿुधनि था। ॿियो वरी हिसो आहे जंहिंमें इल्मी अदबी ऐं तख़लीक़ी शयूं आहिनि। सो ही जेको नओं टूल आयो आहे इलेक्ट्रॉनिक मीडिया जो सोशल मीडिया जो इन जे करे असांजे पेशे नज़र असांजे साम्हूं शाइरी जो जेको जहान आहे उहो बेशुमार हुनजा जेके आहिनि से उहो असां हुनखे पढ़ी सघूं था फेसबुक ते ट्विटर ते ॿियनि जायुनि ते। तंहिंजे करे उहो घणाई में असांजे साम्हूं अचे थी ऐं जेका सुठी शाइरी आहे उहा वरी थोराई में थी नज़र अचे। इन करे हिन हेॾे सारे गोड़ ऐं शोर में उहा जेका सुठी शाइरी आहे जंहिंखे पाण सुठी चऊं था जेका शाइरीअ जे तक़ाज़ाउनि ते पूरी लहे थी उन जी वाकई अणाहठ आहे। पर ईअं न आहे त का शाइरी जो उहो भाङो जंहिंखे असीं सुठो चऊं था या जंहिंखे तख़लीक़ी चऊं था या जेका सदा अमर आहे हर सदाई लाइ रहणी आहे उनजो बि सफ़र जारी उसारी आहे। ऐं मुंहिंजा केतिरा दोस्त आहिनि मुंहिंजा हमअसर शाइर अॼु बि शाइरी भली कनि पिया। उन खां पोइ जेको नौजवान आया आहिनि उन्हनि में बि तमामु सुहिणा नाला आहिनि जेके हिन शाइरीअ जे सफ़र खे सणाव कनि पिया सुहिणो बणाइनि पिया। सो मजमूई तरह इहो हले थो। बाक़ी हाणे ॻाल्हि इहा त इहो जेको तव्हां चओ था न त इहो हर दौर में रहियो आहे। पॉपुलर ट्रेंड हर दौर में रहियो आहे। भला हाणे उन दौर में इहो हूंदो त ही टूल न हुआ या ही जेके मीडियम न हुआ सोशल मीडिया जा तंहिंजे करे उहा ज़ाहिर कोन थींदी एतिरी घणी कोन ईंदी हुई। हाणे त थोरी घणी ॻाल्हि बि जितां बि को लिखे थो उहा अची थी वञे। तंहिंजे करे अॻे बि ईअं थींदो। अॻे ईंदी घटि हुई छपबी घटि हुई या किथे न किथे कंहिं महफ़िल में या कंहिं मुशाइरे में या कंहिं जाइ ते पढ़ी वेंदी। पर हाणे घणाई आहे। हिन करे आऊं इहो चवंदुसि त शेख अयाज़ जे बक़ौल शाइरी जे रूह गरमाए नथी त मंज़िल मक़सूद खे पाए नथी। शाइरी या उन दोस्त जो शेर आहे ग़ालिबन पंहिंजो वसीम सुमरे जो आहे ग़ालिबन जे आऊं भुलियो हुजां तॾहिं बि शेर वाह जो आहे त सूंहं जा उजरनि पखियुनि में थी रहे सूंहं जा उजरनि पखियुनि में थी रहे शाइरनि जे सा दिलनि में थी रहे। सो शाइरी जा हा इहे जेके रंग आहिनि। हाणे कुझु एहसास दाख़िली जेका अंदरूनी दाख़िली कैफ़ियत जो इज़हार आहे उहो थोरो घणो आहे हाणोके तौर में ऐं ख़ारिजी जेके हालात आहिनि उन जो तज़कुरो ऐं इज़हार किथे किथे नज़र अचे थो। मिसाल जे तौर ते असीं जेके शाइर आसूं मुंहिंजा हमअसर शाइर हसन दर्स आहे मज़र लगारी आहे हलीम बाग़ी इक़बाल रिंद हिकिड़ी कहकशां हुई शाइरनि जी मीर सनारी सर कहिड़ा कहिड़ा नाला खणा जेके उन दौर में मुंहिंजा हमअसर शाइर रहिया। कवि आहे ॾहीं जंपीर जो बहितरीन शाइर। असीं जेके शाइर आयासीं उहे आमरियत जे दौर में पैदा थियासीं यानी जनरल ज़ियाउल हक़ जो दौर हो उन दौर में असां जी शुरूआती मज़ाहमती शाइरी सां कईसीं। असांजी तव्हां नज़म पढ़ंदव मिसाल मज़र लगारे जो नज़म आहे पुछनि था पिया असां छा लाइ चांडो किन खे ठुकरायो समूरा लुड़क आहूं छॾे पोयां या हलीम बाग़ी जो आहे असांजी नगरी सदन छितिन ते लुटियल सुबुह जा उदास पाछा
गुलनि जी मौसम कलियूं न आंदियूं, बहार आंदा पुटनि जा लाशा। अहिड़े नमूने सां हसन हा दर्स साईं। जा आहिनि। ईअं असां मिसाल मुंहिंजो हिकिड़ो नज़्म हो त तोणे जो बदन ले बुखियो हो बदन, तोणे जो जवानी अकेली हुई, न पाती चपन के मिठीअ जी मिठी, न का रात नेणनि सुहानी ॾिठी, मगर छा कजे जो मगर छा कजे, ग़ुलामी जहिड़ी गार जे पार ते घटाऊं गोलियुनि जियां ते कजूं। अहिड़े नमूने सां उन वाह दौर में इहे जेके नज़्म लिखिया विया उहो मज़ामती पोइट्री, उनजो ख़ारजी इज़ार घणो हो, छो त हालात अहिड़ा हुआ। हाणे बि जेतोणीक हालात ख़ारजी जेके आहिनि उहे असांजे साम्हूं, उहे साॻियूं अणबराबरियूं, उहे समूरा ॾुख, उहे तकलीफ़ूं धरतीअ जूं, मिटीअ जे माण्हुनि जूं आहिनि। उन लाइ बि असां वटि मुख़्तलिफ़ जी शाइरी कुझु हिसनि मां उनजी मुज़ाहमत अचे जी थी, ॻाल्हियूं थियनि थियूं। सो पर दाख़िलियत जो घणो यानी हावी आहे असांजी जेका हाणोकी पोइट्री जाम जेका थिए पई। सो नौजवान दाख़िलियत खे घणो पिया इज़ारी। सो इहो मजमूई तरह जो सॼो जी तज़किरो आहे जी। पेश बाक़ी साईं, असांजे सिंधी अदब जो हिकिड़ो वॾो शाहकार आहे रमज़ान मेमण, जंहिंजो तालुक जी जातीअ सां आहे। पाण हिन वक़्तु मकली ते रहनि था, शाइर कनि था। उन्हनि हिकिड़ो सुवाल पुछियो आहे त साईं फ़क़ीर साईं खां सुवाल पुछो त जदीद सिंधी शाइरीअ बाबति तव्हां छा चवंदो? साईं हाणे ॻाल्हि इहा आहे त असांजे जेका क्लासिकल शाइरी जो सफ़र आहे उन खां पोइ जिद्दत जो आगाज़ थिए थो शेख अयाज़ वटां, ऐं उन जेके उन जा सिंधी शाइरी जा जूं रवायतूं उन ज़रे घटि उनखे टोड़ियो ऐं उनजो बुनियादु विझंदड़ रहियो। ऐं जदीद सिंधी शाइरी में शेख अयाज़ जो तमामु वॾो नालो आहे, वॾो कंट्रीब्यूशन। हाणे छा आहे त जॾहिं बि को शाइर पंहिंजे रवायतुनि खे टोड़ींदो आहे, रवायत शिकन थींदो आहे, त ज़रूरी आहे त उहो वरी उन कद काठ जो शाइर बि हुजे। त अयाज़ न रुगो रवायत शिकन शाइर रहियो, पर उहो उन कद काठ जो शाइर बि आहे। इन करे सिंधी शाइरी में जिद्दत जो आगाज़ थियो। ऐं हुन मिसाल जे तौर ते असां वटि ग़ज़ल जी सिंफ़ शाइरी में सदाईं महबूब सां मुखातबत या उन जे महबूब जो ई तज़किरो माज़ी जी सॼी शाइरी खणी ॾिसंदो त उन में अचे थो पियो। पर अयाज़ सिंधी शाइरीअ में ग़ज़ल जा मौज़ू तब्दील करे छॾिया। मिसाल तौरु हुन इनकलाब खे हुन में आणे छॾियो। जे हां नहारी पोयार लही ॾींहं बि घारे वेंदासीं, छो पेर पसारे वेठो आं उथ डूंगर ॾारे वेंदासीं, आ मरणो हर हिकु माण्हू खे पर ईअं न मरंदासीं साथी, का आग लॻाए वेंदासीं को ॿारण ॿारे वेंदासीं। या खोड़ हा सारा साईं। हुन जा तरह ग़ज़ल आहिनि जेके बिल्कुलु हिकिड़ी यानी मौज़ू ई ॿियो थींदो। सो अयाज़ शाइरी जे मुख़्तलिफ़ सिंफ़ुनि ते तमामु नवां लाड़ा ऐं नवां घाड़ेटा पैदा कया, जिदत आंदी। उन जो ई उहो रिफ्लेक्शन आहे, असरु आहे उन खां पोइ जी सॼी सिंधी जदीद शाइरी जी। ऐं जदीद सिंधी शाइरी ॾाढी कामयाबु ऐं शानदार शाइरी आहे। असां वटि यकीन करियो त कुझु मूं समेत केतिरा ई जेके नौजवान शाइर आहिनि उन जूं जॾहिं शाइरी खे उर्दूअ में या अंग्रेज़ी में तर्जुमो करे पेश कयो थो वञे त उनजी एॾी वॾी पज़ीराई थिए थी। मुख़्तलिफ़ जेके हल्का आहिनि, ऐं पाण मूंखे यादि आहे कोविड जे ॾींहंनि में मुशाइरा थींदा, को कैनेडा जा फोरम हुआ, को ऑस्ट्रेलिया में, को जर्मनी में, उर्दू जा जेके उहे माना हिकिड़े क़िस्म जा अदबी फोरम जी आहे, उन में उहो मूंखे जी ऑनलाइन मुशाइरे लाइ वठंदा हुआ। त मूं पंहिंजे काफ़ी नज़्म जेके आहिनि, कुझु दोस्तनि जा कुझु पंहिंजा उर्दू में तर्जुमो कयल जॾहिं पढ़िया त एॾी त उनजी मोट मिली, ऐं पाण हैरान होसि। वो चवन पिया कि सिंधी में इतनी जदीद पोइट्री हो रही है और इतना ख्याल को इस नए ढंग रंग से देखा जा रहा है, और क्या तशबियात इस्तारे हैं। माना एॾो उन्हनि पज़ीराई कई। अॼु बि उहे मूंसां राब्ते में रहंदा आहिनि ऐं मुंहिंजी काफ़ी उन्हनि शयूं छपियूं बि आहिनि। तो मतिलबु चवण जो इहो त जदीद सिंधी शाइरी जो सफ़र निहायत कामयाबु ऐं शानदार आहे। जी जी फ़क़ीर साईं, वॾी महिरबानी। ऐं असांजी जेका सरज़मीन जे सिंध में रहूं था, सिंध सूफ़ियुनि जी सरज़मीन आहे जी ऐं सूफ़ी बुज़ुर्ग तमामु घणी शाइरी, तमामु वॾो अदब लिटरेचर में असांजो मौजूदु आहे। ऐं हिन जी वक़्तु शाइरी थिए पई सूफ़ीअज़म जे बारे में या सूफ़ीअज़म ते, उन जे बारे में फ़क़ीर बख़्शण जो छा चवंदो उन बारे में, जेका हिन वक़्तु सूफ़ी शाइरी जेका थिए पई इल्म तसव्वुफ़ जे बारे में?
साईं हाणे ईअं आहे समझ साईं त ही उन ई शाइरी जो तसलसुल आहे जेका पंहिंजो ख्वाजा गुलाम फरीद, बुल्ला शाह खां वठी सचल आहे, सामी आहे, हज़रत शाह अब्दुल लतीफ़ भिटाई रहमतुल्लाह अलैह, असांजे सिंधी शाइरी जो फिक्री इमाम असां उनखे चवंदो आहियां, ऐं सरताज शाइर ताईं इहो उन्हनि जी ई तसलसुल आहे जो उनखां पोइ जानण चन्न जी शाइरी आहे, पीर एजाज़ जी शाइरी आहे, सही कमाल आहे। ऐं जेके सूफ़ी गायक फनकार आहिनि, यकतारे चकड़ी वारा महफ़िलुनि में जॾहिं ॻाइनि था त सच पुछी त हिकिड़ो हैरत ऐं ख़ुशी ऐं हिकिड़ी सरमस्ती जेका आहे असां उहा माहौल में महसूसु थींदी आहे। सो सूफ़ियाणी शाइरी दरअसल उन इंतिहा पसंदी खे काउंटर करियो बीठी आहे जंहिंमें माना ईअं सम्झ त फ़िरका परस्ती आहे, इंसान दुश्मनियुनि जूं ॻाल्हियूं आहिनि, पर सूफ़ियाणा माण्हू जेके आहिनि उहे को आहे रहमान जे पासे, को आहे भॻवान जे पासे, ऐं सजदो उन खे ॾियां जेको इंसान जे पासे वारे बयानियूं उन सूफ़ी शाइरी में ॾिसूं था, या ॾाढो था पीऊं पीऊं तॾहिं था जीऊं जीऊं, ऐं उहो तौहीद जे मए जो ज़िक्र आहे, कहिड़ो हुई कौन हूं मैं कौन हूं मुझे जानता कोई नहीं, मौजूद हूं मैं हर जगह पहचानता कोई नहीं। त उन्हनि में जेके ही असांजा आस्थाना आहिनि जिते इहे फ़क़ीर फ़ुक़रा इन आरफ़ाने रंग खे पेश कनि था, लखें माण्हू उन्हनि खे ॿुधनि था, ऐं उते हाज़रीन ऐं परे परे ताईं जेके आहिनि सोशल मीडिया जे आधार ॿुधनि था, त आउं सम्झां थो त उहो जेको असुल पैगाम आहे इंसान दोस्तीअ जो, रवादारीअ जो, माणपे जो, मुहबत जो, दरगुज़र जो, सहप जो, उहो पैगाम आम थिए पियो। ऐं भली ॻाल्हि आहे, आउं त तमामु घणो यानी ईअं सम्झो त मौतक़द आहियां हाणोके दौर जी बि सूफ़ियाणी शाइरी जी। फ़कीर साईं, हाणे असांजे ठटे ज़िले जो हिकिड़ो सहाफ़ी आहे, मुतरिक सहाफ़ी इस्माइल मेमन साहब, उन सवाल पुछियो आहे त फ़कीर साईं बख़्शण साईं खां मालूम कंदा त ठटे जे ज़माशाह जे शाइरी कीअं हुई जेका काफ़ियनि जे हवाले सां बि रेडियो ते पेश थींदी रही आहे। साईं अर्ज़ियो त साईं ज़माशाह अल्लाह मग़फ़िरत फरमाए मटियारी जो तमामु वॾो मौसीक़ी जो ॼाणू, तमामु वॾो शाइर ऐं रूहानी तरह बि तमामु वॾी शख़्सियत। मुंहिंजी मुलाक़ात त कोन थी, पर आउं जंहिं ज़माने में अर्ली 80s जे ज़माने में रेडियो ते हूंदो हुउसि त आउं साईं ज़माशाह जूं काफ़ियूं ऐं साईं ज़माशाह जो ज़िक्र उते मुख़्तलिफ़ प्रोड्यूसरनि जी कचहरियुनि में ॿुधंदो रहियुसि। ऐं साईं ज़माशाह ईअं सम्झ त हिकिड़े क़िस्म जो मौसीक़ीअ जो बि वॾो ॼाणू ऐं पारखू हो, जंहिं अलाए केतिरनि गवैयनि ऐं वॾनि वॾनि आर्टिस्टनि ऐं वॾनि वॾनि कलाकारनि जी पालना बि कई ऐं उन्हनि खे जी पज़ीराई बि कई, उन्हनि खे मुतारिफ़ करायो। सो साईं ज़माशाह जूं काफ़ियूं सुभाणे अल्लाह कहिड़ी तारीफ़ कजे उन्हनि जी, अॼु बि उहे जॾहिं रेडियो तां हलनि थियूं त वाह वाह थी वञे माशाअल्लाह जी। महिरबानी फ़कीर साईं, जीअं तव्हां रेडी जी ॻाल्हि कई त बख़्शण महिराणवी एज़ ए रेडियो ते कॾहिं ऐं कहिड़े समय कहिड़े दौर में आयो ऐं पहिरियां प्रोग्राम जेके हुया से कहिड़ा प्रोग्राम कया? कुझु मूं ॿुधा हुआ फतेह खाने जी कचहरी जे स्टाइल में बि तव्हां चवंदा हुआ, ऐं आख़िर में असां तव्हां खां वरी कुझु उहा झलक ॿुधंदासीं, पर रेडियो ते फ़कीर बख़्शण महिराणवी कॾहिं आयो ऐं कंहिंजे मार्फत आयो, कहिड़ा प्रोग्राम कया? असांजे व्यूअर्स खे, ॾिसंदड़ साईं दोस्त जेके हाणे असांजा आहिनि उन्हनि खे हा जी अर्ज़ियो त पंहिंजो ऐं जॾहिं यादगिरियुनि जा वर्क वरायां थो त 1900 इहो दौर आहे 1982-83 जो, ऐं आउं ज़रूरी यूनिवर्सिटी टनजाम में तॾहिं पढ़ंदो हुउसि, ऐं मूं शुरूआति कई रेडियो पाकिस्तान हैदराबाद जे शागिर्दनि जे प्रोग्राम सां। ऐं शागिर्दनि जे प्रोग्रामनि में तंहिं ज़माने में ऑडिशन न वठंदा आवाज़ जी, बिना ऑडिशन जे स्टूडेंट्स जेके हूंदा हुआ उहे अची प्रोग्राम कंदा, ऐं एज़ ए शागिर्द उन शागिर्दनि जे प्रोग्राम में
हिसो वरितो ऐं साईं मोहम्मद ख़ान लगारी असांजो प्रोड्यूसर हूंदो हो। पोइ 85, 86, 87 धारे नई तर्ज़ नशरियात जो आगाज़ थियो ऐं असां बाक़ाइदे ऑडिशन ॾिनोसीं, उन में असां पास थियासीं ऐं उतां खां प्रोग्राम करण जो आगाज़ कयोसीं 1987 खां। ऐं मूंखे यादि आहे त आउं थोराइतो आहियां अॼु बि साईं हाजी अली नवाज़ ख़ासि केली हाणे रिटायर थी वियो आहे प्रोड्यूसर, असांजो कुनरी वारे पासे रहनि था। उन मूंखे तमामु घणो इनकरेज कयो ऐं पंहिंजे प्रोग्रामनि में शिरकत यानी चांस ॾिना। सो आऊं उन दौर में मुंहिंजा हमअसर दोस्त महमूद मुग़ल, माकन शाह रिज़वी ऐं खोड़ सारा नाला आहिनि जिन गॾिजी करे उन ज़माने में प्रोग्राम कयासीं ऐं ॾाढो हिकिड़ो शानदार दौर हो। ऐं मज़े जी ॻाल्हि तोखे ॿुधायां त जॾहिं बि असां प्रोग्राम करणु ईंदा हुआसीं उहो कलाकु हिकिड़ो पूरो लाइव, त उन में वॾी कॉम्पिटिशन हूंदी हुई असांजी पाण में बि ऐं सिहतमंद कॉम्पिटिशन हूंदी। पोइ हर को पंहिंजे तौर ते पंहिंजा पंहिंजा सिलसिला तयारु कंदो हो, उन में महिनत कंदो हो। ऐं मूंखे ख़ुशी जी ॻाल्हि इहो ॿुधाईंदे ख़ुशी पई थिए त उन ज़माने में रेडियो जो बेस्ट कंपेयर जो अवार्ड बि मूंखे मिलियो। ऐं ख़ासि तौर ते सुबुह जो हिकिड़ो प्रोग्राम हलंदो हो, सुबह महिराण, उहो ख़ैरपुर रेडियो बि रिले कंदो हो, उहो बि लाइव असीं कंदा हुआसीं। सुगंध प्रोग्राम मंझंदि जो हलंदो हो, उहो बि असां ॿिनि स्टेशननि तां गॾे ख़ैरपुर ऐं हैदराबाद उनखे रिले कंदी हुई, असां हुते कलाक जो प्रोग्राम उहो कंदा हुआसीं। पर घणो तणो जेको प्रोग्राम अॼु बि माण्हुनि खे यादि आहे उहो आहे शाम जो कंदा हुआसीं सुरही सांझ जे नाले सां, जंहिंमें आऊं पंहिंजो अॻे छा हूंदो त असां वटि आम तरह फरमाइशी ख़त जाम ईंदा, फरमाइश में ख़त नौजवान लिखंदा जाम बेशुमार। मूं चयो त भई इनखे थोरो मोल्ड कजे त असांजे रेडियो लिसनर खे थोरो किताबनि तरफ़ आणिजे, इल्म अदब तरफ़ आणिजे। मिसाल उन्हनि ज़माने में हिकिड़ो प्रोग्राम हो जेको अॼु बि हले थो, लोचीन से लहन, त उन में हिकिड़ो सुवाल ॾींदा हुआ ऐं उन में माण्हू लिसनर्स जेके आहिनि से लाइब्रेरियुनि में वञी किताबनि सिकंदर सां उन्हनि सरवान हिकिड़ा साहब ग्रुप्स ठाहिया। जी जी साईं। सिकंदर सरवान साहब प्रोग्राम साईं इहो कंदो मीर मोहम्मद लंजार ऐं ॾाढो ज़बरदस्त प्रोग्राम हो लोचीन से लहन। हाणे अलाए केरु करे थो, बहरहाल। सिकंदर सरवान कंदो हाणे। हा हा, त उन में पोइ सुरई सांझ में मूं हिकिड़ो सिलसिलो शुरू कयो अखरनि मंझि इसरार, त उन में मूं लिसनर्स खे माइल कयो ऐं मोल्ड कयो त भई अचो हाणे हिकिड़ा आऊं भञी अखर ॾींदोसि, उन मां लफ़्ज़ ठाहियो, पोइ उन लफ़्ज़ खे वरी जुमिले में इस्तेमालु करियो, उन लफ़्ज़ जी लुही माना ॻोल्हे हथु करियो। ईअं हज़ारे लखें जेके आहिनि लिसनर्स जेके आहिनि उन प्रोग्राम जो हिसो थिया, जिन किताब पढ़णु शुरू कया ऐं लाइब्रेरियुनि में वञणु शुरू कयो, पंहिंजे दोस्त अदबी सर्किल्स मां उन्हनि लफ़्ज़नि जी पुछाऊं करे जोड़े मूं मोकिलींदा ऐं उहो ॾाढो हिकिड़ो कामयाबु प्रोग्राम रहियो। उन खां पोइ मूं वरी हिकिड़ो सिलसिलो शुरू कयो अंदर जो आवाज़। उन में आऊं हर दफ़े हिकिड़ो मौज़ू ॾींदो हुउसि ऐं उन मौज़ू ते तहरीरूं मोकिलींदा हुआ असांजा लिसनर्स बहितरीन। त मिसाल कॾहिं मूं ख़ुशबू, अखियूं, विछोड़ो, अहिड़े क़िस्म जा मौज़ू ॾींदोसि, उन ते बि तमामु शानदार तहरीरूं हूंदियूं हुयूं। पोइ जेके नवां लिखंदड़ हूंदा हुआ असांजूं भेनरूं भाउर, आऊं कॾहिं कॾहिं उन्हनि जूं तहरीरूं ॾिसंदोसि त हिन में तमामु यानी हिकिड़ो पोटेंशियल आहे यार, ॾाढी ज़बरदस्त लिखी अथनि, पर उनखे वरी बि थोरी घणी तरतीब सां संवारे सिंगारे लफ़्ज़नि जी बीहक वरी ॿीहर रीराइट करे ॿीहर लिखी ऐं आउं पढ़ंदोसि ऐं हू पोइ ख़त में जवाबनि मूंखे लिखंदा त बख़्शन साईं वॾी महिरबानी, तव्हां त हिनखे 4 चंड लॻाए ॾियनि। मुंहिंजो उन्हनि खे चवणो हूंदो त इहो इन करे बि करियां थो ताकी तव्हांजी मश्क जारी रहे ऐं मुंहिंजे हिन थोरी घणी तरमीम या उनजी जेका तरतीब आहे उनखे मदे नज़र रखंदे आईंदे सुठे खां सुठो लिखणु शुरू कयो। पोइ अहिड़े नमूने सां बहितरीन शाइर, बहितरीन नसुरनिगार असां वटि आया, जिन जूं तहरीरूं अॼु बि वॾा नाला आहिनि। कहिड़ा कहिड़ा ॿुधायां, असांजे जुड़े जो शाइर अयूब खोसो उन अंदर जे आवाज़ जो बहितरीन राइटर हो, असांजी भेण शम्स मारवी, असांजी अदी बानू महबूब जोखियो, असांजी अदी नसरीन अल्ताफ़, ईअं खोड़ नाला आहिनि, मजीद मेहरानवी खां वठी कहिड़ा कहिड़ा हींअर नाला यादि करियां जेके बहितरीन असांजा लेखक हूंदा हुआ। जिन दोस्त जा नाला न वरिता त यार हुन खां माफ़ी, पर तमामु हिकिड़ो ज़बरदस्त माहौल हूंदो ऐं आउं उन प्रोग्राम खे वॾी महिनत सां असीं पेश कंदा हुआसीं। यादगार प्रोग्राम।
जी। बख्शण मेहराणवी साहब शाइरी कई, होस्टिंग कई, वॾा हुनजा पंहिंजो हिकिड़ो फील्ड रही आहे हिकिड़ी, हुन खां अलावा अदाकारी बि करे कई? न, मूं कॾहिं बि न। हाँ, रेडियो ते मूं अदाकारी कई, बल्कि उहा सदाकारी हुई, ऐं उन में अल्लाह मग़फ़िरत करे मरहूम अनवर हकड़े मूंखां 2-3 ड्रामा भला कराया, ऐं उते मूं सदाकारी कई। भाई उहो शौक़ु हूंदो उन ज़माने में। पर जॾहिं खां वरी टीवी ते आयुसि त उते मूंखे ऑफर्स जाम हुयूं त यार तूं जेको आहे सो पंहिंजो अच ड्रामे में कमु कर। पर अलाए छो मुंहिंजो दिलि न चवंदो हो। ऐं चवंदुसि मुंहिंजी ही जेका कंपेयरिंग वारी फील्ड आहे, एंकर वारी फील्ड आहे, इहा ई काफ़ी आहे। हाणे सभई कमु त माण्हू नथो करे सघे, ऐं तंहिंजे करे पोइ इहो ई जारी रखियो मां जॾहिं ताईं जारी आहे। ऐं बाक़ी हा, हिकिड़ो दफ़ो विच में सिंध टीवी तां हिकिड़ो प्रोग्राम, उहो बि आइडिया मुंहिंजो हो, ऐं मरहूम मुंहिंजो दोस्त अल्लाह मग़फ़िरत करे, मुंहिंजो महबूब दोस्त शाइर हसन दर्स, उहो हुनजो एंकर हो, ऐं काके जी कचहरी असां हिकिड़ो प्रोग्राम शुरू कयोसीं। उहो आइडिया हो त भई आउं तव्हांखे ॿुधायां त आउं अक्सर रेडियो ते शाम जो फतेह ख़ान जी कचहरी में ज़रूरु वञी वेहंदो हुउसि, छाकाणि त उहे ॿोलीअ जा वींझार हुआ, माहिर हुआ। छा त साईं सालिम अहमद शाह जहिड़ो हिकिड़ो दाना ऐं हिकिड़ो शाहकार ऐं हिकिड़ो आलीशान अज़ीम ब्रॉडकास्टर, ऐं छा हुनजो आवाज़ गरजदार, ऐं वरी उनखे ॼाण, अल्लाह अकबर, इंसाइक्लोपीडिया हो साईं। सो उनजी कचहरी में वेंदो हुउसि, उनजा लहजा, उनजो ॻाल्हाइण, ऐं सची पुछी त रेडियो ते जेको तलफ़ुज़ आहे या जुमिले जी बीहक आहे उहा कीअं रखिजे, इहा ॻाल्हि मूं साईं सालिम शाह खां सिखी, ऐं हुन खां पुछण में आर महसूसु कोन कंदो हुउसि। ऐं उहो मूंखे पाण दुआ बि ॾींदा ऐं चवंदा त बख्शण तो में इहो जेको जज़्बो आहे न सिखण जो, इहो कमाल आहे, इहो तोखे अॻिते वठी वेंदो। ऐं इहे वाकई उन्हनि जी ॻाल्हि आहे, सच साबित थी। सो पोइ इहा काके जी कचहरी जो अहिड़े ई नमूने सां हिकिड़ो तसवुरु कयो, हिकिड़ो आइडिया आयो, उहो कुझु अरसे लाइ कयोसीं हुते सिंध टीवी ते। आउं हुन में काको थींदो हुउसि, ॾाढी बाड़ी लॻाए ईंदा हुआसीं, पर घणो तणो हुनजी ॿोली जेका आहे सा उहो ॿहिराड़ी जे हिकिड़े झूने वांगुरु ॻाल्हाइण वारी रही। जी जी। उनजी भला हिकिड़ी झलक भला थी वञे, कुझु यादि हुजे त हींअर पोइ हुन मां डायलॉग। न न, उहो सम्झ ईअं हूंदो हो न, उहो जॾहिं कास्ट्यूम जी पाइबो हो ऐं बाक़ाइदे वरी ॾाढ़ी रखी, वरी नज़र जो चश्मो, वरी हिकिड़ी खूंटी हथ असां में रख झलण, ऐं ॾाढो बुस्की जो जेके असांजा पतको पाए। हा, जेके असांजा त उहो ॾिसंदड़ जॾहिं आहिनि उन्हनि सभिनी चऊं था त अखियूं हा अखियूं बंदि करे ॿुधनि भला। इहा ॻाल्हि न आहे। उहो छा हो जो उहो जॾहिं कास्ट्यूम पाए वेहबो हो न, पटको बटको बुस्की जो पाए वरी चश्मो हणी, त अॼु ख़ुदि उहो किरदारु पोइ पाण ई जेको आहे हुन में उहो जेको आहे सो अची वेंदो, ऐं मुंहिंजो लहजो ॻाल्हाइण जो अंदाज़ ओड़ो थी वेंदो। सो हींअर त उहो कास्ट्यूम कोन्हे, उहो करणु ॾाढो ॾुखियो आहे। त बहरहाल त चओ था उहो ईअं माना थोरो हुनखे जी जी कोढ़े जो आवाज़ कढंदो हुउसि, त उहो ईअं हूंदो। मिसाल सवाल पुछंदो अदा हसन त ॾे ख़बर काका भला कहिड़ा कहिड़ा शौक़ रहे, वरी ॻाल्हाईंदो हुउसि। सवाल जोड़, सवाल आऊं पुछां तव्हां? हा भली पुछो जी। सवाल पुछां थो, ॾे ख़बर भला काका, अॼुकल्ह जेको नौजवान असांजो मोबाइल थो हलाए उन मां असांजो काका केतिरो मुतमिन आहे? इहो जेको रांदीको मिलियो न पंहिंजो हथ में, सॼो ॾींहुं टिक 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 लॻी पई रहंदो, ॿियो हुनखो धंधो, हुनखो धाड़ी। हा, मूंखे पंहिंजे हिकिड़े यार ॿुधायो जी त पंहिंजो आहे कम जी शइ, जी पर काका हाणे जी हुनजो जेकॾहिं जाइज़ इस्तेमालु कजे त वाह वाह, पर यार हे जी काका सॼो ॾींहुं हुनजो जाइज़ कोन रख, ईअं जी। कंदोसीं। वॾी महिरबानी, थैंक यू थैंक यू थैंक जी यू। बख्शण मेहराणवी साहब, तव्हां पंहिंजी शाइरी जी शाइरी तव्हांजी तमामु घणी आहे, पर उन सां गॾोगॾु तव्हां जो हिकिड़ो कलमी नुस्ख़ो जेको तव्हांजो किताब बि छपियो आहे किताबी सूरत में, इहो हिकिड़ो ई किताब कलमी तव्हांजो नुस्ख़ो छपियो आहे या कोन्हे न? दरवेश, कलमी नुस्ख़ो जी त पुराणे दौर जी ॻाल्हि थी वई। मुंहिंजो मजमूओ छपियो आहे इल्तिजा जे नाले सां। जी जी जी, मजमूओ इहे जेको कलमी कलमी हा पोरियो, कलमी पोरियो। हा, कलमी पोरियो।
कलमी पोरियो चवां थो, जी जी, इल्तिजा जे नाले सां। जी, उहो ई इल्तिजा आहे नाले सां। ही इहो पहिरियों या किताब ॾेखारियां। हा जी, पहिरियों पहिरियों किताब आहे। किताब मूंखे ॿियो किताब सहेड़ियो पियो आहे, इनशाला उहो ॿियो बि जल्दी ईंदो। जी जी जी। अॼु तव्हां ॻाल्हि कई, तव्हां रेडियो खां पोइ तव्हां टीवी ते आया। हिन वक़्तु घणनि माण्हुनि तव्हां टीवी जे हवाले सां मुख़्तलिफ़ प्रोग्राम तव्हां होस्ट कया आहिनि, ऐं उन्हनि जेके बि प्रोग्राम तव्हांजो टीवी तरफ़ अचण जो रुझान कीअं थियो? तव्हां रेडियो ते प्रोग्राम कया पहिरीं 87 खां वठी 86 खां वठी तव्हां रेडियो ते रहिया, पोइ टीवी तरफ़ तव्हांजो अचणु कीअं थियो? 1992 93 धारे उन ज़माने में हिकिड़ो ई चैनल हो जेको पाकिस्तान टेलीविजन कॉर्पोरेशन कराची सेंटर ऐं PTV, माना इंटीरिया ट्रांसमिशन हुई हिकिड़ो ई चैनल। ही तॾहिं न हूंदा हे हाणे जो दौर आहे। तॾहिं त VCR बि कोन। मूंखे यादि आहे त उन में मूंखे असांजो दोस्त आहे प्रोड्यूसर, रिटायर थी, नईम बलोच, उन नौजवाननि जे प्रोग्राम में मूंखे चांस ॾिनो ऐं मूं उतां खां शुरूआत कई। ऐं उॾाम जे नाले सां प्रोग्राम, जंहिंमें असां नौजवाननि खे सॾींदा हुआसीं। जेके टॉप 10 हूंदा, जेके नौजवान शागिर्द उन्हनि जा इंटरव्यूज़ कंदो हुउसि। ऐं उन खां पोइ पंहिंजो असांजो दोस्त उन में जेका कचहरी प्रोग्राम आहे उन में बि आउं हिसो वठंदो हुउसि। उन में वेंदो हुउसि। साईं सालिम शाह मेज़बान हूंदा। ऐं उन खां पोइ ग़ालिबन हा वॾे अरसे ताईं मूं हिकिड़ो प्रोग्राम कयो जंहिंजो प्रोड्यूसर असांजो दोस्त साईं समी बलोच। उहो सिंध संगीत जे नाले सां प्रोग्राम, जेको मौसीक़ी जो प्रोग्राम, शानदार यादगार प्रोग्राम कयो। अहिड़े नमूने सां PTV खां पोइ कुझु सालनि खां पोइ वरी सैटेलाइट जो दौर शुरू थी वियो ऐं उन में नवां चैनल आया। पहिरियों सिंधी चैनल KTN जॾहिं शुरू थियो त उनजे बुनियादी मेंबरनि मां रहियासीं। ऐं मूंखे यादि आहे त KTN में कमु कंदे, उनजे मुख़्तलिफ़ शोबनि में कमु कंदे ॾाढो यादगार ऐं ईअं सम्झ त हिकिड़ो जज़्बे सां कयोसीं। पहिरियों सिंधी चैनल आयो, उनजा सॉफ्टवेयर ठाहिण प्रोग्राम एज़ ए डायरेक्टर मूं प्रोग्राम कयो शहर सितारा जे नाले सां। ऐं उनजा वॾा मेगा शोज़ कयासीं, डॉक्यूमेंट्रीज़ ठाहियूंसीं। उनखां पोइ हिकिड़ो वॾो अरसो सिंध TV में आयासीं। उनजो बुनियादु विधोसीं बुनियादी मेंबरनि। आउं हुउसि, संदर्स बि सॼी संगत असांजी रमतला मांठी, खोड़ सारा ॿिया दोस्त ईअं सिंध TV में कमु कयोसीं हिकिड़े ॿिए सिंधी चैनल ते। ऐं हिकिड़ो सफ़र जारी रहियो तक़रीबन वॾो अरसो। ईअं अची वियासीं स्क्रीन ते। वरी जेका जहिड़ो हाल हबीब मां पेश परियां आहे। जी बिल्कुलु बशीर साईं, हिकिड़ो सवाल आहे, हाणे मूंखे ज़हन में आयो। पहिरियां मुंहिंजे हिकु सवाल लिखिया हुआ, हुन में न हुयो त शाइरी जेका आहे, अदबी जेका शाइरी हले थी, तव्हांजो पहिरियां अॻु में तफ़सील सां हुनजो जवाबु ॾिनो। ऐं उन में असांजी जेको सिंधी शाइरी हिन वक़्तु लिखी पई वञे, जेका थिए पई, असांजे शाइर हज़रात पेश कनि पिया, लिखनि पिया, त उन में उर्दू जो घणो असरु आहे? हिन में उर्दू शाइरी जो न, मां नथो सम्झां। मौज़ू जे हवाले सां काफ़ी शयूं मुमासिलत रखंदियूं हूंदियूं किथे न किथे यकीनन, पर उन में उर्दू जो लहजो या उहा ॻाल्हि या फारसी ज़दा न आहे, न को उर्दू ज़दा आहे पंहिंजे घाड़ेटे में, पंहिंजे असलूब में या पंहिंजी लिखत में। बाक़ी हाणे मौज़ू जी हिकु जहिड़ायूं थी सघनि थियूं, इंस्पायरेशन थी सघे थी। ज़ाहिर आहे नौजवान पढ़नि था उर्दू शाइरी खे, उतां उन्हनि जी इंस्पायरेशन थिए थी ऐं किथे न किथे उन्हनि जी शाइरी में उहो रिफ्लेक्शन नज़र अचे थो। बाक़ी हाणे ॿी ॻाल्हि तोखे सम्झ ॿुधायां, हाणोको दौरु अहिड़ो आहे जो हाणे जेकॾहिं न ख़ैरपुर जो सुहिणो तो मारे छॾियो, अहिड़े टाइप जी शइ जे आई त पोइ उनजी वठ वठां ऐं उनजी अहिड़ो घेराव थो थिए जो शाइर हाणे पाण ई कॉन्शियस आहिनि त न हाणे जेको आहे अहिड़ी का बि ॻाल्हि कईसूं त पोइ सॼी सिंध मां बजाए जो इज़त जे उहा अहिड़ी जेको आहे सो वठ थींदी ऐं उनजो घेराव थींदो जो पाण ई उन ट्रेक खे छॾे वेंदा ऐं ईअं थियो जी बि जी आहे। बिल्कुलु जी
जी बिल्कुलु बिल्कुलु आहे। बिल्कुलु ॾिठो असां सोशल मीडिया ते तमामु घणो माण्हू एक्टिव आहिनि ऐं हर शइ ते उहो नज़र रखनि था ऐं इन जे करे असां बि मोहतात थी ॻाल्हायूं था। बख़्शण मेहराणी जो असांजा दर्द सूफ़ी आहिनि, अव्हांजा कहर कूफ़ी आहिनि, जेको तक़रीबन वॾो पॉपुलर तव्हांजी नज़म आहे जी जी त असांजो पूरो थिए पियो। तव्हांजी तव्हां मसरूफ़ियत मां पंहिंजो टाइम ॾिनो असांजे हिन मंच ते ऐं तव्हां असांजे कुर्ब जे भली तव्हांखे तव्हां असांखे सुठी मोट ॾिनी। तव्हांजा लख लाइक़ लख कुर्ब तव्हांजा। इहो अव्हांजा दर्द सूफ़ी आहिनि, इहो जेको तव्हांजो जेको शेर आहे, जेको नज़म आहे, जेको त इन जे इहो असांखे ॿुधायो बि ऐं इन जो थोरो मफ़हूम बि सम्झायो त इहो बख़्शण मेहराणी खे इहो छो चवणो पियो, इन जो को सबबु? समझ साईं, हाणे ॻाल्हि इहा आहे त असां मां पाण माण्हुनि खे ऐं ख़ासि तौर ते ही जेका सिंध जी सरज़मीन आहे, ही सूफ़ियुनि जी सरज़मीन आहे। घणो तव्हां चई वेठा आहियो, हिन में को शक न आहे। त हिते बुज़ुर्गनि दरवेशनि मुलियान जा आस्थाना आहिनि, दरगाहूं आहिनि। तंहिंजे करे असांजी वरी हिकिड़ो पूरो तसलसुल आहे न, माण्हू उन माहौल में रहे थो। तंहिं करे असांजे मिज़ाज, असांजी तबियत में बि हिकिड़ो सूफ़ियाणो रंग आहे ऐं जंहिंमें इज़्ज़ आहे, आजिज़ी आहे, जंहिंमें न्याज़ आहे, निवड़त आहे, हिकु ॿिए जो ख़्यालु आहे, सबुर शुकुर आहे। त मूं ॾिठो त असां माण्हुनि जो ख़ुशियूं बि सूफ़ियाणियूं आहिनि त असांजा दर्द बि सूफ़ियाणा आहिनि। असांजे दर्दनि में इन करे सूफ़ियाणो आहे जो असांजे दर्द में बि उन ई तसौफ़ जो इज़हार आहे ऐं उन में जे दाह आहे त उहा बि उहा तसौफ़ वारी आहे। तंहिं करे इहो हेठि जस्टिफिकेशन आहे हिन नज़म में त असांजा दर्द सूफ़ी हिन, सदा गेड़ू रता कपिड़ा, दुधड़ ई धूड़ रस्तनि ते, सफ़ा हिन कूड़ रस्तनि ते। ज़मानो त अहिड़ो आहे न, जिना ॾिस त हिकिड़ा कूड़ भरिया रस्ता बि आहिनि। त असांजा दर्द सूफ़ी हिन, सदा गेड़ू रता कपिड़ा, दुधड़ ई धूड़ रस्तनि ते, सफ़ा हिन कूड़ रस्तनि ते। छा था करियूं? दिलनि जा दीप ॿारियूं था, असां अंदरि उजारियूं था। विछोड़ा राति में वेढ़ियल जॾहिं ईंदा अखियुनि में, खणी चपड़ियूं ऐं यकतारा वसुल जा गीत वारियूं था। अंधेरी वाट जे वर ते अंदर में आग ॿारियूं था। खुमारिल खेप मां ख़ुदि खे, हाणे इहो खुमारिल खेप कहिड़ो आहे? उन महबूब जे दीदार जो आहे, उन जे प्यार जो आहे, उन जे करार जो आहे, उन जे शफ़क़त जो आहे, उन जे इश्क जो आहे। खुमारिल खेप मां ख़ुदि खे ॾिसी हुनजो सॾायूं था। यानी ख़ुदि आगाही मिली थी वञे जॾहिं असीं महबूब जे इश्क में ऐं उनजे खुमार में अचूं था। खुमारिल खेप मां ख़ुदि खे ॾिसी हुनजो सॾायूं था। पोइ छा थो थिए? दरिया जेॾी खणी ही दिलि, असीं तरंदे तंवारियूं था। असांजा दर्द सूफ़ी आहिनि, असांजा दर्द सूफ़ी, असांजा दर्द सूफ़ी आहिनि, अव्हांजा कहर कूफ़ी आहिनि। हाणे इहो होॾां मुखातिब थो थिए जेको ॿियो जहान आहे। असांजा दर्द सूफ़ी आहिनि, अव्हांजा कहर कूफ़ी आहिनि। यज़ीदी वक़्तु वेरी आहे, सॼी तारीख़ मेरी आहे। मगर पोइ बि पुनल साईं, मगर पोइ बि पुनल साईं, फ़क़ीरी में अमीरी आहे। फ़क़ीरी में, फ़क़ीरी में ई त अमीरी आहे न। इहा जेका अमीरी आहे न, इहा कॾहिं खुटणी ई न आहे, इनखे को ज़वाल ई न आहे। ठीकु आहे न? बेशक बेशक बेशक। सॼण जे सिक जो सॻड़ो सॼो संसार सोरे। हर जाइ जलवागरा जानिब जमाल तुंहिंजो न। हर जाइ ते हर परंद चरंद हशरातुल अर्ज़, हर शइ जेका आहे उहो सॼण जे सिक जो सॻड़ो पियो सोरे। सॼण जे सिक जो सॻड़ो सॼो संसार पियो सोरे। तॾहिं ही साह ससीअ जा पहाड़ी पंधु डोरे। जॾहिं इहो विर्द अचे, इहो जेको संसार सॼो जहान जेको आहे सो विर्द करे वेठो महबूब, उन विर्द जे आधार ई जेको जॾो साहु आहे उहो ससीअ वांगुरु। छाकाणि त ससी वटि बि पंहिंजे कुन जो ई विर्द हो न, तंहिंजे करे हुन पहाड़ डारिया ऐं पहाड़ पार कया। सॼण जे सिक जो सॻड़ो सॼो संसार सोरे थो, तॾहिं ही साह ससीअ जा पहाड़ी पंधु डोरे थो। असीं पलकुनि जा परवाना, उहे जेके पलक आहिनि उन जा बि परवाना, असीं पलकुनि जा परवाना, तुंहिंजे दर्शन लाइ दीवाना। असीं पलकुनि जा परवाना, तुंहिंजे दर्शन जा दीवाना। अंदर जो दर खुलियो आहे, रुगो तोखे ॾिठो आहे। हाणे ॾिस न, हिते ॻाल्हि वञी थी बीहे। जॾहिं बि ख़ुदि आगाही थी आहे
त उतां रुगो उहो ई महबूब नज़र आयो आहे न, अंदर जो दर खुलियो आहे, रुगो तोखे ॾिठो आहे। पोइ जॾहिं हुनखे ॾिसी वरितोसीं त तुंहिंजी इहा तलब तन मन में रुलाए पई थी बन मन। जंहिं जंहिं हुनखे तलबियो आहे त उन वरी पोइ सफ़र ऐं ॾुख ॾाखड़ा बि कढिया आहिनि, कष्ट कया आहिनि, कई मुजाहिदा कया आहिनि। ॿुधई न, असीं पलकुनि जा परवाना, तुंहिंजे अखिड़ियुनि जा दीवाना, तुंहिंजे दर्शन ऐं दयाले थियासीं मस्त मस्ताना। अंदर जो दर खुलियो आहे, रुगो तोखे ॾिठो आहे। तुंहिंजी इहा तलब तन मन में रुलाए पई थी बन बन में। असां वेराग वरितोसीं ऐं दीपक राग वरितोसीं। असांजा ज़ख्म साकी, इहो इस्तिलाह गौर सां सम्झनि त हीअ जेके असांखे तुंहिंजे इश्क जे सफ़र में जेके ज़ख्म मिलिया आहिनि, घाव मिलिया आहिनि, इहे बज़ाते ख़ुदि असांजा साकी थी विया आहिनि। इहे असांखे तुंहिंजो प्यार प्यारीनि पिया। असांजा ज़ख्म साकी आहिनि, खणी अखिड़ियुनि जा पैमाना। अवां जे जाम सां जाना, अवां जे जाम सां जाना, जॾहिं झूंगार बणिजूं था। हाणे इहो जेको उन महबूब जे जाम सां जाम जॾहिं टकराइजे थो, झूंगार जे, अवां जे जाम सां जाना, जॾहिं झूंगार बणिजूं था, तॾहिं कहिड़ो सबक़ था वठूं, छा था पिरायूं? तॾहिं पीयूं ऐं पियारियूं था। पोइ पीयूं बि था ऐं पियारियूं बि था। पीअण जे पहिरें मंज़िल ते पहुतासूं, पहिरीं मंज़िल ते तॾहिं पीतोसूं हुनजे उहो मधु जे जंहिंसां साजन सही सुञातो वेंदो आहे, उहो तॾहिं पहुतासूं जॾहिं पीअण जे महबूब जे पैमाने सां पैमानो असांजो टकराए। पोइ जॾहिं पी वियासूं त हाणे पीआरण यानी ॿियनि खे पीआरण जो ॾांहुं बची वियो, उहो बि उतां मिलियो। अवां जे जाम सां जाना, जॾहिं झूंगार बणिजूं था, तॾहिं पीयूं पियारियूं था। पीअ जे पांध में आहियूं, हक़ीक़ी रांद में आहियूं। इहा बाज़ी असांजी आहे, अड़े काज़ी असांजी आहे। इहा बाज़ी असांजी आहे, अड़े काज़ी असांजी आहे। उहो जेको वक़्त जो काज़ी कज़ाक आहे, जेको मंसूर खे जे फाई चाढ़े छॾियो, जंहिं सरमद खे पुआए छॾियो, जंहिं मखतूम बिलावल खे कहाणे में विझी छॾियो, ऐं उन्हनि सां मुखातिब पिरीअ जे पांध में आहियूं, हक़ीक़ी रांद में आहियूं। इहा बाज़ी असांजी आहे, अड़े काज़ी असांजी आहे। उहे जेके जिन करबला जे मैदान में शहीद कराए वेंदा, उन्हनि काज़िन जे फ़ैसिले खे ऐं उनजी मुज़म्मत उन्हनि सां मुखातिब थिया। पिरीअ जे पांध में आहियूं, हक़ीक़ी रांद में आहियूं। या बाज़ी असांजी आहे, अड़े काज़ी असांजी आहे। अड़े मुनकर मोहब्बत जा कदें छा तूं कबीलो ई उथल आहे। तुंहिंजी शेखी ऐं शरीयत खां उथल आहे। छो त तुंहिंजी जेका शेखी ऐं शरीयत आहे न, तुंहिंजी ठाहियल, ऐं उन मज़ा तूं ही जेके फ़ैसिला सरमद लाइ मंसूर लाइ ॾी, उहो तूं बादशाहत खे बचाइण लाइ ॾी। ठीकु आहे न? तुंहिंजी शेखी ऐं शरीयत खां रुठल आहे। असीं उन दर संदा दासी, असीं त उन्हनि जे दर जा दासी आहियूं, ग़ुलाम आहियूं, बाना आहियूं। असीं उन दर संदा दासी, अज़ल खां प्यार जा प्यासी। असीं ॻोल्हा ग़ुलामीअ में, सदा सजदे सलामीअ में उन्हनि जा ई सॾायूं था, तॾहिं ख़ुदि खे पढ़ायूं था। असांजा दर्द सुठे, असांजा दर्द सुठे। वॾी महिरबानी, लख लाइक़ तव्हांजा बख़्शण साईं। तव्हांजी शख़्सियत जेका आहे उन ते इहे 40 मिंट या 45 मिंट अधु कलाक जो प्रोग्राम जेको कजे, ऐं उहो वॾी शख़्सियत तव्हांजी आहे। इन ते वॾा असांजा कलाकनि जा कलाक तव्हां सां थियनि, प्रोग्राम थियनि। असांजूं पंहिंजे मुर्शिद साईं जे दरगाह ते काफ़ी कचहरियूं रातियूं गुज़री वियूं, वक़्तु ग़ुलाम थी वियो, ऐं उते जेके हलियूं कचहरियूं असांजूं हलियूं, त असांखे जेको उन तॾहिं खां दर खुलियो, अंदर जो तो ॾिठो, बसि इहो दर जे खोलियो, पोइ ॾिठोसीं जॾहिं सां अखि लॻी तोसां, तॾहिं खां अखि लॻी न आहे। जॾहिं खां चाक कई दिलि तो, तॾहिं खां चाक थी। बेशक बेशक बेशक। त उते असांजूं कचहरियूं थियूं, असांजो बख़्शण सां असांजो निस्बत जो तालुक़ हिकिड़ो आहे, रूहानी तालुक़ जेको चइजे, जेको रत जे रिश्तनि खां बल्कि सभिनी रिश्तनि खां मथे उत्तम ऐं आला रिश्तो आहे, उहो असांजो बख़्शण सां आहे। ऐं असां ख़ुशनसीब आहियूं, मालिक असांखे हिन जान में निस्बत जो तालुक़ ॾिनो, असांखे गंढियो। ऐं आऊं तव्हांजो तमामु थोराइतो आहियां दिलि जी गहराइनि सां, जो तव्हां मूं फ़क़ीर जे सद खे लबेक चयो, पंहिंजे मसरूफ़ सां वक़्तु ॾिनो ऐं टाइम कढियो। इंशाअल्लाह ताला असांजो ही जेको सिलसिलो आहे, कनेक्टिंग पाकिस्तानी जो सिलसिलो आहे,
इंस्टीट्यूट ऑफ पीस असांजो प्लेटफॉर्म आहे रिहान फाउंडेशन जे तरफ़ां। इंशाअल्लाह ताला असांजा ॿिया दोस्त बि इंटरव्यूअर्स आहिनि, उहो बि तव्हां सां राब्तो कंदा कि हिन हवाले सां मूंखां नंबर वठंदा, वधीक कचहरी तव्हां हुननि सां बि कजो। ऐं पंहिंजो जेको मालिकनि करीमनि जेको तव्हांखे फैज़ ॾिनो आहे, जेको बख़्शण जे अंदर में सीने में फैज़ आहे मालिकनि जो, ऐं असीं चाहियूं था त इहो अमन जो पैगाम जेको आहे असांजो सॼी दुनिया ताईं पहुचे ऐं हेड़नि असांजे तबियतनि जे फ़क़ीर मनसनि जे ज़बान मां पहुचे, जेको असरु कंदो इंशाअल्लाह। ऐं ही धरती जेका असां अमन गिरारो थींदी। ऐं हिकु दफ़ो तव्हांजो वरी तमामु घणो थोरा थो आहियां, थोरा न थोरा मूं ते माण्हू भलायूं ऐं बेरा घणी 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 केतिरा त इजाज़त अॻु में ऐं असांजे तमामु सभिनी दोस्तनि जो, मुंहिंजे मोज़िज़ महिमान, मुंहिंजे फ़क़ीर भाउ, मुंहिंजे प्यारे साईं बख़्शल मेहरानवी साईं जो तमामु दिलि जे गहराइनि सां शुक्रगुज़ार आहियां, थोराए थो आहियां जो पाण मूंखे टाइम ॾिनो। वॾी महिरबानी, लख लाइक़ दोस्तो। असां वरी इंशाअल्लाह ताला जल्द ॿिए कंहिं पंहिंजे महिमान सां गॾु तव्हां सां गॾु हाज़िर थींदासीं। तेसि ताईं अवां सभिनी खे जे तव्हांजे जेॾा पेर हुजे तेॾा ख़ैर हुजे, अलाह पाक तव्हांखे इज़त सां रखे, पंहिंजे बचन सलामत रखे, अवां जे ॿनिन जो वनिन जो, अवां जे घर जो, अवां जे ॿार जो, अवां जे रोज़ी रिज़्क जो अलाह साईं मुहफ़िज़ हुजे, अलाह साईं तव्हांखे बरकत ॾे, ख़ुश हुजो। अस्सलामु अलैकुम। हक़ मौजूद, सदा मौजूद, सदा मौजूद। कुर्ब कुर्ब। लख कुर्ब फ़क़ीर साईं, लख कुर्ब, लख कुर्ब।